मौगी घूंघटा गिरौले बिया अब पहले ही होइल गइल बा 500 रुपया देले बा मौगी पैसा के चूमे चटतिया कहती कि कितना सुंदर हुआ मरद बानी ये पहले ही ओले 500 रुपया दे देनी आ नैहरवा में नतिया 20 रुपया से बढ़ाते ना रो आई हमारे ना कहता कि छुवे न देलू जगवले रहेलू अरे छुवे न देलू जगवले रहे छुवे न देलू जगवले रहे ए गोपाल भाई हमारा के पागो हमारा के पागो बनवले रहे ए छोटे लाल भैया हमारा के पागो बनवले रहे ए हरे राम भैया अरे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे हमारा छोटे लाल तिवारी जी के सुपुत्र बारे हरे राम बाबा हाँ हाँ कहते बानी देखी तो मल्लिका रहा के मतलब ही न भई बारे हरे राम भैया हमरा के पुरस्कार देनी छोटे लाल भैया छोटा विधायक हजारों हजार रुपया हमरा बबुआ जमुना बबुआ के हमने के जन्म उत्सव में आइल बनी जब बबुआ पढ़ लिख के देश के करंधार बनस माता पिता के नाम के रोशन करस नारायण की कृपा बनस मतलब ही ना हो जो खरे बिछौना पर सुता के लोग तो समाचार पूछो अलगे वो मुद्दा प्यासल बने अरे पिया दो ए जान हूँ प्यासो ये जिया के बुझा दो ये जान प्यासल बने नैना अरे नैना नैना प्यासल बने अरे पिया दो ये जान हूँ प्यासो ये जिया के बुझा दो पूरा सोटो मेन फोर्स खा मेन फोर्स
ए रजत का कहतरू ई राउर रहन ठीक नहीं थे काहे हो अरे हम अब तो हम राउर घर नहीं बन गइल बनी हां तबो कहां देत रे तो इतना काहे अगुताइल बनी तनी इंतजार करी अच्छा धीरे धीरे तनी से प्यार करी ना तो हमरो कुछ बुझाए लगी हम वो रोए लगा फिर का बुझाई तबे न खोजबे का ये गोपाल भाई देखो तो ई कहत है आइले तो घुघुटा है आइले तो घुघुटा गिरवले रहे अरे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे छोड़ा दिले तारा लोग बहुत बहुत पुरस्कार देनी हमरा बबुआ के चाचा जी हमरा दीपक बबुआ के मामा जी बाबा बानी पुरस्कार दिले बनी हार्दिक हार्दिक यहाँ के सोहर के भाव बा फरमाइश ऐसे अंत में कहो तोहरे पीछे पागल बानी ए लालजी भाई अरे कुछ ना बुझाता धोतिया का नीचे हाथ लगाओ तोहरे पीछे पागल बानी अरे पागल वाह रहे तोहरा पीछे पागल बानी दे अरे कुछ ना बुझाता मास्टर मोना बिना कहलो ना बाबा प्रभुनाथ के उनका से एक नंबर है हाँ बहुत बहुत पुरस्कार हमारे छोटे लाल तिवारी छोटा विधायक भैया हमारा पुरस्कार दल नाल वादक के हार्दिक हार्दिक उनका से एक नंबर पहले तो देखी सबकर कलाकारी अलग अलग अंदाज बा अलग अलग अंदाज में अपन सभे कलाकारी करेला नारायण जी रोक बना के रखी स्वस्थ रही मस्त रही अपना काम में व्यस्त रही छोटे लाल भैया के बार बार प्रणाम करो अरे बाबा प्रभुनाथ के अरे सटवले रहे तिवारी प्रभुनाथ के बाबा प्रभुनाथ के सटवले रहे ए गणेश भाई अरे छुए न देलू जगवले रहे